अभी के बड़े खबर बतात हन आप मन ला, सीपत थाना के, जिहां उहां के पदस्थ थानेदार मान सिंह राठिया के तड़के बिहनिया मौत हो गए हे। बता दन के रायगढ़ जिला धरमजयगढ़ थाना के अंतर्गत नागदहरा गांव के मूलतः निवासी रहिस राठिया, जेन ह बिलासपुर जिला के सीपत थाना क्षेत्र म टीआई के पद म पदस्थ रहिस, जेकर कोरोना पॉजिटिव रहिस, जेकर इलाज के दौरान आज बिहनिया मौत हो गए हे। कोरोना काल के बड़े खबर आप मन ल बतात हन, सीपत थाना क्षेत्र के, सीपत थाना म प्रभारी मान सिंह राठिया के आज बिहनिया एम्स म इलाज के दौरान मौत हो गए हे। बता दन कि कोरोना पॉजिटिव रहिस मान सिंह राठिया। ये मामला के जानकारी खुद पुलिस कप्तान प्रशांत अग्रवाल ह ये मामला के जानकारी दिहिस हे। सीपत थाना प्रभारी मान सिंह राठिया के रायपुर के एम्स अस्पताल म इलाज चलत रहिस हे, जेन बिहनिया आज ओखर निधन हो गे। लगातार कोरोना अपन कहर जारी रखे हुए हे। पूरा देश विदेश म नहीं, पूरा छत्तीसगढ़ म, संगे संग छत्तीसगढ़ म भी पैर पसारे हुए हे कोरोना। लगातार संक्रमण के क्षेत्र बाढ़त जात हे। कोरोना ला लेके पुलिस वाला कोरोना वॉरियर्स के रूप म काफी अच्छा काम करे हे। आप मन ला खबर बतात हन बिलासपुर क्षेत्र के, जिहां कोरोना पॉजिटिव मान सिंह राठिया, जेन थाना प्रभारी रहिस हे सीपत थाना के, जेकर आज बिहनिया तड़के मौत हो गए हे। कोरोना संक्रमित पाए जाए के बाद ओकर रायपुर एम्स म इलाज चलत रहिस हे। इलाज चले के दौरान आज बिहनिया ओकर मौत हो गए हे। पुलिस विभाग म काफी बड़े क्षति माने जात हे। देश सेवा म लीन 58 बछर के उम्र म टीआई राठिया के निधन हो गइस। बता दन के रायगढ़ जिला के धरमजयगढ़ थाना के नागदरहा गांव के मूलतः निवासी रहिस मान सिंह राठिया, जेकर तीन पुत्र अउ एक पुत्री हवय। सूत्र ले जानकारी के अनुसार माता पिता भी अभी जीवित हे, जेन मन ह जमरगा गांव म निवास हे। मान सिंह राठिया के उम्र 58 वर्ष रहिस। कोरोना पॉजिटिव पाए जाए के बाद रायपुर एम्स म इलाज चलत रहिस, जेकर आज बिहने तड़के निधन हो गए हे। सीपत क्षेत्र के थाना म पदस्थ रहिस, टीआई के पद म पदस्थ रहिस मान सिंह राठिया। अउ पुलिस विभाग बर एक बड़का क्षति होए हे। एकर पुष्टि पुलिस कप्तान प्रशांत अग्रवाल ह करे हे। देश सेवा म लीन 58 बछर के उम्र म टीआई मान सिंह राठिया के निधन हो गए हे। लगातार छत्तीसगढ़ म भी कोरोना संक्रमित मरीज मन के लगातार बढ़ोतरी भी होवत हे। कोरोना के कहर पूरा देश विदेश म नहीं, पूरा छत्तीसगढ़ म संगे संग पूरा देश विदेश म अपन पैर पसारे हुए हे। अउ वही क्रम म सीपत थाना प्रभारी, बिलासपुर जिला के सीपत थाना प्रभारी मान सिंह राठिया आज बिहने ओकर निधन हो गइस। आप मन ल बता दन के मान सिंह राठिया थानेदार जेन ह कोरोना संक्रमित पाए गए रहिसे, ओकर इलाज रायपुर के एम्स म चलत रहिस। अउ आज बिहनिया ही ओकर निधन हो गए।